सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छोटकी दिवाली है, लोग देवता पितर के नाम से जरौतन दिया। बिहार में पंचायत चुनाव के छठा चरण के चुनाव आज हो रहा है। 37 जिला के 57 प्रखंड में 12,056 मतदान केंद्र पर मतदाता अपन कर्तन मत के प्रयोग। बिहार विधानसभा के उपचुनाव में तारापुर से जदयू के राजीव कुमार सिंह और कुशेश्वर स्थान से जदयू के अमन भूषण हजारी जीत हासिल करका। पंजाब के पूर्व उप मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह अपन नया पार्टी के नाम रखलन पंजाब लोक कांग्रेस। फैजाबाद रेलवे स्टेशन के नाम बदल के अब अयोध्या कैंट कर देवल गेल है। केंद्र सरकार रद्दी बेच के कमैला 40 करोड़ रुपया। 12 नवंबर के 5,707 विद्यालय के करवावल जाए एनएसी सर्वे। बिहार में हेडमास्टर सभे के नियुक्ति ले परीक्षा पर हाईकोर्ट लगा देला रोक। महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजीत पवार के 1400 करोड़ के संपत्ति जब्त करे के आदेश दिल गेल है। नोखा के रघुनाथपुर गांव में पुलिस टीम पर हमला होयल, जेकरा में 10 गो पुलिसकर्मी घायल हो गए। नासा अंतरिक्ष में उगौलक शिमला मिर्च। जंगल के कटाई रोके के वैश्विक संकल्प कॉप 26 सम्मेलन में लेल गए। One sun one world one grid से ऊर्जा भंडारण के खर्च कम हुए। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इजरायली प्रधानमंत्री नफ्ताली बेनेट से कहलन कि ऊ उनकर पार्टी में शामिल हो जाता। अफगानिस्तान के राजधानी काबुल में एगो अस्पताल के सामने बम धमाका होए, जेकरा में 25 आदमी के मौत के है खबर। आज गया जिला के शेरघाटी, आमस और बांके बाजार में हो रहा है छठा चरण के पंचायत चुनाव। डोभी प्रखंड के बजौरा गांव में आयुर्वेद के ज्ञाता भगवान धनवंतरी के जयंती मनावल गए। गया जी के 24 छठ घाट के सफाई के साथे साथे वहां रोशनी के व्यवस्था कर देवल गेल है। गया चेक पोस्ट पर पकड़ल गेल 1932 बोतल विदेशी दारू। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में दक्षिण अफ्रीका बांग्लादेश के 6 विकेट से हरा देलक त पाकिस्तान नामीबिया के 45 रन से हरौलक। पाकिस्तान ई जीत के साथे सेमीफाइनल में जगह बना लेलक त उन्हें दक्षिण अफ्रीका भी करीब पहुंचल है। भारत और अफगानिस्तान के बीच मुकाबला आज होएत। भारतीय हॉकी टीम के कप्तान मनप्रीत सिंह के भी भेटे तक भारत रत्न। विश्व पुरुष मुक्केबाजी में आकाश अपन पदक पक्का कर लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में ठंडाई दिन पर दिन बढ़ल जा रहा है। ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 18 बच्चा है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।